बाप बेटा इस बाई के नाड़ लगा ज्या सै, शर्म कोनी आंदी इन्हें। तन्ने तो आंदी होगी शर्म। या गोबर थापण लेगी थी, इसके कुंडे कड़े गेर गई है? क्यां तै सर पर चढ़ रही है इतनी? अरे या चिलम। के करूँ चिलम का? भर के दूंगी होक्का उसने। अच्छा, भर के देगी, उसकी तार के ल्याई सै चिलम और उसने भर के देगी, वो किमे ईद का चांद सै? ना, तन्ने तो ये चिलम दिखगी। अरे या बाई कै सारी बार आड़ै आग लगाए राखै, तेरा बारणा खड़ी करया करे। क्यों, यो बारणा तेरे बाप के तै ल्याई थी तू? ए, तेरे तो किमे सै कोनी, आगा आग नै गेले पूला। मेरे भाई ये सै ना बाई कै, इनकी खातर बळै तू देख देख के नै। रपिये लाग रहे सै, चोर के ना ल्या रहे किसे की, अर आड़े खड़ी रहवेंगी, ला ले जोर। ये तो बात तू ए कहवै सै, चोर के ल्या रखी सै के, मन्ने के बेरा चोरी की सै, अक खरीद के ल्या रखी सै, पर मेरा बारणा के तै हटा दे इसने। एक तो जबान नै बंद रख्या करे, मारे सपोड़ नै तो कांध के भिड़ जाएगी। छोटी सै छोटी ए बन के रह। फिर मन्ने इसा के कह दिया, छोटी बन के रहूं तो? ए, चिलम क्यां तै ठा के ल्याया उसका बाबू, विक्की का बाबू हांडा टोंदा? ठा ले जा फिर तेरी नै, जा। ले जा, भर के ले जाऊंगी बे। ईंधन कौन देवेगा तन्ने? क्यों? तू जा, तेरा काम कर ले, मेरे गेल माथा ना मारै घणा। तेरा ही माथा घणा चीकणा है, इब तो चली जाऊं अर होक्का भर के ले जाऊंगी। मैं देखूं कौन सा खोसेगा। बाळी बुळी आग नै भर ले जा, तेरे गेल कौन लड़ै? ना लड़ ले नै। तू तो फजूली सै, लोग मन्ने कह देंगे कि या बड्डी सै। तेरे तै भी घणी फजूली। जा ना गने, कौन माथा मारै तेरे गेल? मौका देखदी हांडै, कदे किमे ठा ल्यावै, कदे किमे। मेरे बिटोड़े में तो गोसे ठा ल्याई, न्यू कहती, ईंधन कौन देवेगा? जणू थाप के आवै सै, पटवारण बणी हांडै सै, काम का हाथ कोन लगावै। धन चाहिए देश तै घणा, मैं दूंगी तन्ने बाल्टी। 1 घंटा हो गया, चिलम लेण गई थी। ले चिलम, चिलम के साझे पागी, वो धरे थे अपणे चूल्हा आगे, के बेरा किसनै प्यावै सै, देश कट्ठा करे राखै। चिलम का सिर में मारेंगे, के करें चिलम का वे? ओखली ल्या राखी ओड़े के, उसके ऊपर धर के पीवै सै। अरे मन्ने तो लाग्गै वा ए लागी पिंकी ए पीण नै। पी लेगी वा भी फिर। हाँ, पी लेगी। बड़ा राजी हो के कहवै सै, पी लेगी फिर। मेरा तेरे आला छुटवाण नै हो रही सूं। तो 1 घंटे की बात, कितनी बार हुई तन्ने गई नै? मैं न्यू कहूं टोह के सारा माथा मार के, मैं तो उंगली लिकड़ी थी उस कानी। अरे और न्यू बोली, आड़ै मोटरसाइकिल खड़े कर राखे, जणू आपके बाप के तै ल्याई थी वो घर। मेरा सुसरा का सै, मेरा भी हिस्सा होगा उसमें। सीर का मकान सै वो, मोटरसाइकिल खड़ी करांगे उठै। हो, बोली आप तो इतनी बड़ी कोठी घाल राखी, उसकी कमाई घाल राखी सै। फिर या तो खरीदोड़ी सै। ना, उन्हें कोनी बेरा। बात मारै थी बध बध के। न्यू बता, चा पीऊंगा के? चाय पीवाएंगे। देखी, राजी हो गया कब से? राजी होने की बात है। मना ले, मेरा भी खोपरा गरम हो जा सै। मन्ने तो बात दिख जा ना, इसी भुंडी झुंझलावै, बस क्या पूछेगा? बाबू, किस तरह अकेला बैठा है चुपचाप? के करूँ, ये होक्का मंगवाया था, चिलम 1 घंटे में ल्याई तेरी माँ। उरे पड़ोसियां बैठा था, उठे तक रोले जाण लाग रहे, इनके किमे समझा दिया करे इन ढंग तै। बोले जोर तै सै, बता मैं के करूँ? बोले जोर तै क्यों? इस तरह हो रही, जणू खाऊंगे एक दूसरी नै। उठे पड़ोस में कृष्णा आंटी थी, वा न्यू बोली, डांट ले थारे घर आळां नै, वे के करेंगे, उरे बुड़के मार मार आऊंगी के? तो यो रोज का काम सै, आज का एक दिन का काम थोड़ी सै। तेरे कान देखूं सूं मैं, तू न्यू बता, तेरी चाची के जाम रह सक मेरे? अरे तो माँ, दोनों आगे रुक के जाओ थे उठे। फिर तेरे बापू ने क्या बताया, मन्ने बता रहे हैं। तेरे ते बताने की जरूरत भी सै, जब जाण लाग रहे रुक के। एक तो दंदा ना काढ़े छोरा तू। दंदा ना काढ़े। भीतरला तो चाची का और ऊपरला मन तो मेरा। अरे तो ये बोला, ये सारी बात जा है। मंदी बोल्या करे। अच्छा, इसका मतलब मैं बोलण की टाल कर दूं? माँ, उनके पड़ोसियां के जाऊं ना, वे आंटी और जान दे के आया, न्यू उरे तक रुक के आवे, ना तो सोण देंदे, ना खाण देंदे, तेरी माँ ने समझा ले उन्हें आराम ते। रहण दे, रहण दे, मन्ने बेरा सै, तू चाची की मेर लेके ना और मेरे ऊपर चढ़ना आशिक। अरे मैं तो कान के सहारे सूं, फिर भी न्यू बोले तू। फिर मन्ने के तेरे कान का बुड़का भर लिया, मुंह देख किसा हो रहा है, जो सुई खाणा सै। बाबू, या मेरी माँ सै, या इतनी बोलण लाग रही तेरे आगे, फिर फायदा क्या है? धमका कोन सकता के इसने? अरे धमका तो मैं दूं, पर वा मन्ने धमकाण हो रही है। तो बाबू कद समझेगी या माँ, बता? समझ ली, कोन समझे या? वो डोड बड़े बालक हो रहे, हम भी उरे सारे पड़ोसियां के भी जावां और किते बैठां उठां हां। किसे के बस की कोनी या। काल नै वा बहू भी सै, वा भी सुणेगी, के होगा आगे फिर? नुकसान तो अपना ही होगा, और किसका होगा? नुकसान के सै? देखण लाग रही, उठण चाची के लठ बजाए जा, सवेरे उठेगी तो लठ बजाए जागी, शाम नै देखो तो लठ बजाए जागी, दिन में रोटी बनांदी देखो तो इन पर रोटी कोनी बना आराम से। ओहो, नुकसान नै थारा बड़ा बिजनेस में घाटा हो गया। फिर दे होक्का, मैं भर के ले आई सूं। तेरे बेटे भरवा ले और ना मंगवा ले। जाऊं मैं, रोटी खाऊं बाबू। जा भाई। चाय बना के ल्याओ थी, चाय ल्याऊं सूं, चाय ल्याऊं, घंटा हो गया, चाय अब मैं पी ले कॉफी। चाय। ये छोरा बनाओगा, चुगली करे मेरी, ये रखा मेरे, मेरे लिए वो छोरे की। ये लुगाई शर्म में कोनी, कदे किते उड़े धर दे चीजां ने, कदे किते उड़े धर दे। ए कुकर बुहारी गेर राखी, कुकर बोतल गेर राखी सै। कड़े जा तड़के किते? कुआं पड़न जा रही थी, बोले, काढ़ के ल्यावा था। कुएं में 1 घंटा गाड़ा सामान सारा गेर रखा था, शर्म कोनी आंदी? घर में काम क्यूकर लेने तै? ये शर्म के झंडे तेरे लटके इतने लाम्बे लाम्बे। सुण गी? क्यों, के खा री सै आज तू, इतना बोल रहा तू मेरे ते, हैं? खा री सै, उतरी भाभी ने टिका ले, बेफालतू मेरे ते बोलण नहीं की। भाभी के कहे? भाभी के सुण ले डायलॉग जाके ने। ता सींग फंसान दी भाभी के लिए, तेरा बेरा मन्ने तेरा। हाँ, मेरे उग रे हैं हाथ के सींग। नू को देखा तेरा बड्डी, तेरे शर्म कोनी बड्डी का छोटी का, तो देख लिया कर तू कम तै कम। मन्ने तो किमे ना कही, चूल्हा आगे बैठी थी मैं, और आके मन्ने लागी उल्टा सीधा बोलण ने। वो मन्ने को कही ने, तन्ने को कहा बात उसने तन्ने? हाँ, कहा सा मन्ने तो तेरे ती। अरे ढूंढ बनवा लेंदे, वो तो कोठी बनाए बैठे सै, इसने बना लेंदे मन्ने ढूंढ, बड़ो चबड़ो के ने। फेर मैं टोकरे ढोऊं के, जब बनेगा ये ढूंढ? तो उसने बना के रखा कर तू, उसने बना के रखा कर दे। बना के रखा कर, कितनी शर्म करूं, बड्डी सै तो इसका मतलब न्यू कोन्या मेरा सर ना फोड़ेगी वा। तेरा सर ना कोन फोड़े, सर ना तू फोड़न हो रही सै, तन्ने कोनी ज्ञान जमा भी। नहीं तन्ने नू देखना वा बड्डी बाण का इज्जत कर, जिठानी तेरी वा, हैं? जिठानी सै तो के करूं? तलवे चाटण लाग जाऊं जिठानी के। अरे वा किसे ने कहा कर बोला, अपना में तो किमे देख ले, थोड़ी बहुत उसका देख ले तू, उसकी कर ले किमे मेरे तेरे। इतना गुलामी करे थोड़ी बहुत है, किमे बन जा ढूंढियो। मेरी सुनी सै तन्ने, इतना बोलण लाग रहा तू। वो दो दिन का दो दो मोटरसाइकिल बता, अपने एक भी बारणे कोन्या। तेरे, वो भी तेरे बारणे आग लागे सै। तो के बात होगी जी, देखो उसमें बड़ो तोड़ राखू ने। मोटरसाइकिल की ये तो बात थी, मन्ने न्यू बोली तेरा आगा आग ना पाछा पूला, उसका सै के सब किमे। या तो कोनी कह सके बात है। हाँ, ना कह सके, मैं कह सकूं सूं। चल, मैं पूछ लूंगा ये बात भी। पूछ लेगा। हाँ। और मेरे ती फालतू बोलने की उसने जरूरत नहीं है, बता दी है। बड्डी सै तो बड्डी औकात सर रहेगी। के हो गया चाची, क्यों रोले के रखे हैं? के रोले कर रखे बेटा, वो तेरी माँ सै, टिकने ना देंदी हमने। खा लिया अभी चाचा मैं तो इस माँ ने। भाई तेरी माँ ने समझा लेना, मैं इसके हाड़ तोड़ दूंगा, मैं सीधी बात यार, रोज कुरावै है यार। उठे ना जाऊं तो उठे ना, टै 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 लाग रही, समझा के आया हूँ, उरे ना आया तो तम टै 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 लाग रहे हो। टाट टाट के यार, यार, मेरे चढ़ गया के नहीं बता, सारा तो सामान के काम ती करे कोनी, कदे भांडा ने, कदे बुहारी ने, कदे तासली ने गेर दे, बता। अच्छा, अच्छा। हाँ। कोई और आओ काम करने वाला? काम की बात कोनी बेटा, बात मैं नू पूछूं भाई, तू क्यों लड़ी? तो फिर तने नू दिखा, जब चाची या ना करे, सारा देखिए, सारा बुहार रखा, सारे काम करा के, सारी लकड़ी लगा दी तेरी, कौन आओ? तने कदे किमे ठा के देखा? अरे वो बात तो ठीक सै, तो कम तै कम इस तरह नहीं बोल्या करने। पर तेरी माँ के लड़ी सै, फेर मैं के लड़ी सै, इन्हें समझा दे, बात ठीक कोनी सै ले। बेटा, बस। तेरी माँ ने बेरा के कही मेरे तै? नू बोली, तेरा आगा आग ना पाछा पूला। मेरे ना सै, तो वा के देवे हमने? कोई ना चाची, तेरे नू ना करे, ठीक सै? कोई बात कोनी, मैं और समझा दूंगा माँ ने, ठीक सै ना? और चाचा आराम तै रहा करते, अभी इतना ना करया करे। तो भाई, इसने समझा ले इन्हें, सीधी बात, मेरा तो ऐसा दिमाग सै फिर। पर इन्हें बालक भी सै, वे भी सुना है, वे के देखेंगे, उठे ने वा माँ अर बाबू लागे रहे, उरे ने चाचा और चाची लागे रहे, काल ने वा भी नू करेगी फिर बड़ी होकर। इनका ढूंढ का जुलूस काटेगी ना वा बहू, जब बेरा लागेगा बेशर्मा का इनका। इसलिए आवे कोनी आवे। ले क्यों कोनी? हाँ। वो आ रही। आ रही। ठीक सै, अच्छे छोड़। ये तरह तरह देखे तम बना दो, ना है तो वा। भाभी का ये चला, पड़े रहने। आराम कर ले काम जा। वो तो कोई भाभी की मैं कहने की। ज्यादा वो ना करो, चाचा आराम ते करया करो, तम भी इतने ना बोला करो। माँ तो वही रह रखे है बापू के जमा नू एकदम लठ काट के। तो भाई, तेरी चाची ने समझा दे, तेरी माँ ने समझा दे। भाई, मैं ते, मतलब, कई बार समझा रखी सै यार, भाई, तू, तेरे तो बड्डी सै, तू उस गली फालतू ना बोल्या कर, या सींग फंसावै भाई जानबूझ के ने। तेरी माँ के लिया। ये मैं सब किमे देखण लाग रहा था। इब चाची ने तो कही, कही तन्ने तो बताई थी कि वा नू नू कहो थी, तम तो बेफालतू में चढ़ रहे राशन पानी। सर ना ही है मेरे। ठीक सै, कोई कोनी आवे, थोड़ा वो रखा करो, ठीक कोनी लागे, नू बालक भी देखा आगे। ठीक सै भाई, तू कहे तो। देख, माँ ने इतनी चाय बना के नहीं दी है, मैं ही दे दी। ले बाबू चा, माँ ने तो ना बनाई, मैं ही बना ली। बेटा, उसका तो बेरा ही था, उसने इसी चाह प्यावेगी इसी। बाबू, के सांग है यो? रोज का कलेश हो रहा, समझा दो किमे। किसने समझावां? इब तो उरा कलेश माच रहा था, इब वा परे नै मचा री चाची। थारला बेटा भी समझाण जा रहा है, किमे थम भी समझा दिया करो। दोनों एक सी हैं ये, कोई ना माने, ना या माने ना वा माने। बाबू भूंडा लागे है, बाहर आंदे जांदे देखें। बेइज्जती तुम्हारी भी होए सै, सारा मोहल्ला कहे सै। और आंदी जांदी टोकण लाग जा लुगाई, बाहर लिकड़न का काम भी कोन रह रहा। को मानना ही कोनी किसी की ये, राम की ना माने ये। इनका दिमाग में के गोबर भर रहा है। बेरा है ना बाबू, समझ में ना आ रही के रास्ता है। ये बताओ भाई, जिस तरह से भगवान की मर्जी से चाल लगाई। ठीक सै, पियो तो आप चा। हाँ। हाय, ए महारानी। हाँ, माँ। बाहर ना। हाँ। मेरी बनाई है चा? ना, आपकी तो कोनी बनाई, बाबू की बनाई थी। क्यों? तेरा बाबू पीर का पोता सै? हैं? कई देर का मांगा था, आपने तो दी कोनी बना के, मैं सोची मैं दे दूं। हाँ, गाले गया रहा तेरा बाबू तो, मैं हांडू फालतू तो। तो ही बना दूं मैं आपकी। एक तो तू मेरे सामने ना बोल्या कर, कोन का रैपटा ऐसा लगा, कान के चिप जाएगी, ईब बना देगी। कोन भी मैं ईब बनाए उड़ी। बना दूंगी, 2 मिनट लगेंगे। हाँ, 2 मिनट लगेगी, 2 मिनट में तेरा क्या हो जा? पहले क्यों नहीं बनाई नी? फिर बता देंदे, बना देंदी मैं। अच्छा, मैं बाहर नै जा रही थी, तन्नै बताण आऊंगी अक मेरी चाय बनाइए तू, जब तू बनाओगी। देख माँ, लड़ाई तो करे ना, चाय पीणी हो तो बता, बना दूंगी, बाकी माथा तो खाओ ना मेरा। ए, तेरा की क्या ना चाय पीऊं थी, मैं थमने प्या दूं। कौन गेल गेल हांडै, कौन गुलामी करे थारी? हाथ न्यू कुआरता तारूं थारा, चाय बना दे मेरी खातर रोटी, इबे तो मेरे चालै सै। तो हम करांगे के गुलामी थारी? ना, थम क्या ना करो, यो और को ढूंढ बना के दे दिया, थम क्यों गुलामी करोगे? थमने सब किमे करया कराया पाग्या। ए माँ जा, सारी हाण सिर पर ना चढ़ी रह। ले भीतर ने, चक्कली सी। बेरा ना किस माथे की लुगाई है, उस चाची तै पैंडा छूट गया, तो मैं पकड़ ली। इसने कोई ना कोई तो चाहिए माथा मारण ने। कलेश सै घर की कती, बेरा ना इसतै कद पैंडा छूटेगा। हे भगवान, बेरा ना बेचारा बाबू ने कुकर ओट लिया। मेरे पै तो कोनी सहन हो इतना कलेश। कदे उड़ै, कदे आड़ै, 24 घंटे चक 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 राखी जाएगी। या मर जा तो पैंडा छूटे मेरा, महारानी। अच्छा, देख के राजी होके पीवे है। तन्नै न्यू कोन सोची, अक वा रांड आवेगी बाहर तै, बेबे, एक कप उसकी खातर भी बना दे, तेरे घेटी तलै बड़ी उतर जाए है, मेरे बिना चा। दिमाग खराब करके धर दिया। के हो गया? हो के था, वो रोज का कलेश। माँ ने जीणा हराम कर राख्या है। इब के कह दी माँ ने तेरे ते? इब के कह दी, बाबू खातर चाह बनाई थी मन्नै। हाँ। आंधी मेरे सर पर चढ़ गई, मेरी क्यां तै ना बनाई, मेरी क्यां तै ना बनाई। मैं कहा ले बना दूंगी, बना दूंगी। तो बना देती एक कप और। तो अगली थ्यावस राखै जब नै, आंधी सिर पर चढ़ै है। वो बाबू ने कही होगी, एक चाह की घूंट दे दे, वा बना के ना दी, मन्नै दे दी तो फिर कमाल हो गया। मुसीक लाग गई। मेरे पर तो कोन रह जाओ जी, रोज रोज के कलेश में। मन्नै तो ले चाल आड़ै तै बस, चाहे न्यारा हो जा। मेरे पर कोन रह जा। अच्छा, और कित रहोगी? नहीं से म्हारे ओड ओड बड़े करे थे के, कि न्यारे हो जावां? तो नू देखो, कदे चाची ने पकड़ ले लड़न खातर, कदे बाबू ने, कदे मन्ने। तो मेरे गैल भी लड़ै, किमे न्यारी बात सै या? और तो और चाची ने ताने होण देण लागी, तेरे बालक कोनी, तेरे बालक कोनी। बालक तो अपणा भी ना हो रहे, 4 साल हो गए अपणे ब्याह ने। आपां ने भी कहण लाग जाएगी या तो, कती बेशरम हो रही है। समझाई तो थी यार माँ तो मन्नै, और समझावांगे थोड़ी, और के करां। कोनी समझे, कोई फायदा कोनी। न्यू कोनी होया करे मधु, जिस तरह तू कहे अलग हो जा, न्यू हो जा, ये चीज अच्छी कोनी होया करे घर बार में, ठीक सै? माँ बाप सैं वे, कोई न्यू कोनी उठे और किते ठा के आ गए, ले भाई, वे आपां ने ठा लिया, आपां उनने ठा के लिया। तो घर की तरियां तो घर कोनी हो। माँ बापां की सुणनी पड़्या करे, बड़े बूढ़े घर में बैठे बढ़िया लाग्या करे। 24 घंटा का कलेश हो रहा है। किमे कोनी हो, जा, दो टिक्कड़ बना ले। मन्ने भी आगे पीछे कलेश दिखे जा, और किमे काम तो हाँ, मन्ने दिखा है। और के। बेरा ना म्हारी माँ कद समझेगी, रोज का सांग हो रहा है। तो चाची ने ताने मारने लगी, चाची हमने मारेगी जब के करेगी बता। उनको सोचा कोनी औलाद सै तेरी, या उनका औलाद कोनी तो कोई बात कोनी, वे भी छोटे सैं, औलाद वर्गे हैं, वे भी, कोई नई बात सै। बेरा ना कद समझेगी म्हारी माँ। मेरे कानी भी देख ले। क्या देखा भाभी, बता? रद्दी होगी है तेरी बहू की ढाल। तेरी बहू रद्दी सै, हाँ। उसका बालक बूलक कोनी होंदे। या खराब हो रही सै, दोनों एक सी हो रही है। बेचा कबाड़ में। तू मेरे पर ताने मार भाभी, तेरे बेटे के बालक हो गए हैं, उनका 4 साल हो गए उनके। ओ, चुप है, मेरे बेटे का नाम ना ले दिए, भीतर बड़ के बोलूंगी। अच्छा। हाँ, हाँ। ये तू म्हारे ती कहण रही है? फिर थारे ती कहण रही, सच्ची कहूँ सूं, मेरे तो इबे थोड़ी उम्र होई सै बालकां की, तेरी ने कै साल हो गया इन्हें? तो हो जाएगी म्हारे भी, तेरी का तो देख पहले हो के ना हो उसके। हाँ। के सींग उलझा लिए तन्नै कई बे? किसने के कह दिया? हाँ, मेरे तो सींग सै और मैं तो उलझांदी हांडू सूं। सच्ची कह दिया ना, जिब आंख में आंगली दे दी। ए, किसे ने किमे कही भी होगी, क्यों इसके सिर पर चढ़ रही सै फेर? के बोल्या छोरा ने तू? अक तेरी माँ लड़ा है तेरी चाची के लिए? तो ठीक हूँ मैं तो, और रोज तुम कांस करो तो। इसका के तीर मार दिए मन्ने? तो ये मेरा का सुबह गाँव जाके ना, तू तेरी भाभी नू लड़ा, तेरी भाभी नू इसका तो समुंदर भरया आंसुआं का, मैं तो जमा भी रोऊं। ले, तू तो लड़ा बराबर रोवे बाद। कोनी, चुपचाप खड़ी कर, बोल, बोली नहीं बे। के बोलूं इसने? या फिर बोलेगी मन्ने, सिर पर चढ़ी रह 24 घंटे। हाँ, तेरा सिर कोनी, तेरा 24 या चौंतरा सै, और सुबह मैं खड़ी सूं, रहन दे तू सूधी छिपकली, तू इसका आगे लाई लुतरे भी ला दे और सूधी की सूधी रह जा। मन्ने तो किमे ना कही, बूझ ले इसने। अब जो बोलेगी वो तो कहिए जाके। ए, लड़ना है ना तो छाती ठोक के लड़ मेरे की ढाल। नू ना आरे चूल्हां में से लड़े। मेरे तै ना लड़्या जांदा तेरे गेले, सुण गी, हाथ जुड़वा ले, तेरे घर नै चली जा, जा। तो यो क्या खातर मेरे ऊपर शेर पकवा रहा तो है? भाभी क्यों लड़ै इस गेल्या? तेरा के ठा रहा, किसे नै बता रहा, तू इस गेल्या सींग फंसांदा नहीं, क्यों लड़ै इस गेल्या? एक तो मैं न्यू कहूं सूं, छोटा सै ना, छोटा बन के रह। हाँ, हाँ, न्यू ना सोचिए अक किमे कोनी कहवेगी। तो जी तुम्हारी याद क्या करा कि छोटे हैं, तन्नै अपना कोठी बना जाना, देख म्हारा के थरदम तारे खेता मैंने। इस टूंड में भी ना टिकण देंदी या, इसमें तै भी नहीं सोचा। हाँ, नूर ते काट लेगी, तन्नै बता दे। फेर कोठी में लाम बना राखी सै तो थारे रुपये की बना राखी सै। मेरा धणी कमावै सै और नौकरी लाग रहा, रिटायर होया सै नहर महकमा में तै। बेरा होगा इस बात का। बापू कमाई सारी तै ली बैठी सै, हम पीछे छोड़ राखी सै और की। और के छोड़ के मेरे हमारा देखे। रहने दे, तेरे बाबू ने हाथ की काढी दारू बेची सदा और टेम टपा सै अपना। हाँ, टेम। क्यों सच्ची कुहाओ? फिर भी घणा ए करके जा रहा है बाबू, घणी बोलण की जरूरत ना है और मरे मरे का उसका दोख ना लगावे, कितना दाबे बैठी है उसका। के दाब राख्या सै? सब किमे दाब रही, कंठी तू दाब रही, जमीन तू ले रही, और के लेगी? और हमने खा ले। हाँ, थमने खा लियो, मैं तुम्हारा बाप तक चाय कॉफी कोन दी, या सेवा करया करती उसकी। ड्यूटी बतांदा मेरा बाप है। किसकी? और या करण की भी के सै, इसका गोदी रांगली है, सेवा करण की सै। हाँ, उतने बोलना हमारे। करती बोलण का। फिर अब कन्या हो, तो इसी रहे तू। और तेरा तो देख ले, तू तेरे छोरे की बहू नै तो संभाल ले, मेरी तो देखी जागी, मेरी तो उम्र होगी। मेरे छोरे की बहू मेरे घर सै, थारे रोटी खाण ना आवे। फिर उसका जमवा ले ना, लरी है। हाँ, जमवा लूंगी। आड़े सर पे चढ़ी खड़ी, तन्ने के मतलब म्हारा हो चाहे ना हो, तेरे तो गोद लिया कोई। ए, कोनी हो, कोनी होवे। थारी जिसी नीत सै ना, इसी ए थारे बरकत सै। हाँ, तो काली जबान आली, जबान ने कंट्रोल में रखा कर। ओहो। और बड्डी सै ना, तो बड्डी बनकर रह। ना, इज्जत ना तू मेरी जबान का के करेगी? बड्डी बन के मना कर। हाँ, बड्डी सूं ना, जिदे न्यू कहूँ, अपनी औकात में रहा करो। और खबरदार सै जे मेरे छोरे गाली सुकी लगाई है तो। तो तेरा छोरा, तेरा पे दे जाता तो ना सही। एक एक रट्टे के दिन कोनी, दोनों जने बढ़ा दूंगी चोटी पकड़ के। भरया अंडा सै। हाँ, छो में भरया अंडा सै। लगे जान दे ढंगा नहीं ने। आगे देख लियो ना मेरे छोरे के धोरे। फाड़ करूंगी सिर ने, आग लगा दूंगी मुंह के। चल तेरे घर ने। म्हारे भगवान ने ना दिया तो तेरे लगा के करना सामने। चल देखते। ना मारे से लोगों के लिए माथा दे, माथा ना मारे तो कई प्रकार के ना माथा मारे से पागल कर लिया इसके लिए। कहूँ थी ना मैं तने, या सर पर चढ़े बेकाम ने। मेरे तै ना उठती है बात, हाँ। मेरे भगवान ने ना सुनी तो इसके गोद लेणे मने। कौन अपनी सुनेगा? ठीक है। ले गिर जे बे बालका के ताने दे के जागी। के मतलब होया? मैं इसकी बहू ने कह कहूँ के देख से बालक ना होंदे। ता कहिए भी ना बात है। वो तो बेहुदी सै, तक बेहुदी थोड़ी सै। मैं ना बोलूं इतने बड़े बोल, जितने या बोले सै। और भगवान ने देख राखी सै, राख राखी सै पनासर। या बहू देखी इसने नचावेगी। और चल, वो कबर रह गया, पी ले तेरा जाकन। कहाँ पी ले हो? हाँ, ए बहू। हाँ, चाची। ये तेरी सासू काबू की कोन्या के थारे, हैं? अक पड़वाओगी चोटली ने या? के हो गया चाची इब? हो गया के? काल तो मेरे गेले घुलण लाग रही थी, और आज तेरे चाचा गेले घुलण लागी जाकर ने। इकी जबान कंट्रोल में रहेगी कोन्या रे? चाची, मेरे ते क्या तो कहने लाग रही, उससे तो कह दे तू, म्हारी तो मानती ना किमे। माने क्यों कोनी? फिर के समझा थमने वा? हमने तो सारी ढाली समझा ली, हमने किमे ना समझदी वा, वा खुद ने समझा जो समझा है। तो वा और के क्यों लठ देवे लक में? अपने घर में इज्जत कोन्या जब उसकी। चाची, थमे देख लो, म्हारे कोनी काबू की। थारे काबू की ना सै, तो कल न बीच में ना जियो कोई सा भी, उ छोरे ने भी समझा दिए बिक्की ने। हाँ, समझा दूंगा, हम कोनी आवा किसी के बीच में। उड़ा जा, जा के न्यू कहवे सै, अक तेरा बालक ना होंदे, तेरे हो गए, 4 साल हो गए, भूंड धी ना जाम्या है तने। चाची, तेरी सारी बात ठीक सै, फालतू बात ना कर उरा के, अपना राह नाप ले, उससे तने मिटिए जो तेरे तै कहवे है। मने किमे कही तेरे ती आज तक, जब मेरे सिर पर चढ़ रही। हाँ, इन्हें मेरे सासू की, सासू तो बोले बोले, बहू भी बोले सै, सै बोलण जोगी। अच्छा, खुद पे बात आई तो सासू की मेर लेण लागी, हैं? ओया तरह तरह ही पे। और मन्ने सवेरे 4 बजे लागे छड़दम तारण मेरा ढूंढ मजाक है। बालक कोनी होंदे, बालक कोनी होंदे। चाची, तू इसी बात करण लाग रही, के हम पाठ पढ़ाऊं उसने, तेरे ती जाग बालका के ताने मारे वा। थम समझाओ ना, तो दाऊ मान जावा, बहू बेटा की तो हर एक लुगाई माने सै। म्हारी कोनी मानदी, म्हारी तो देश ते न्यारी हो रही है। न्यारी हो समझा ले तेरी माने तो। मेरी चाची, मेरे सिर पर ना चढ़ जा तू। उसने समझा लिए, ना तो पाड़ के चोटी हाथ में दे दूंगी मेरी शौक की। के बात है, किस तरह मुंह बना रखा है? हाँ? वो एक काम हो गया जिसका डर था। के बात, के हो गया? कहा करती ना एक दिन चाची आपां ने भी ताने देगी, अपनी माँ देवा तो उन तै। देगी आज। के बोली? बोली, "4 साल हो गए तन्ने के भूंड जाम लिया।" अच्छा? हद होगी भाई चाची की तो। ये सारी माँ के करे धरे हैं, वा इतनी ना बोले तो के उसकी हिम्मत होंदी अपने ती या बात कहन की? अच्छा, माँ उसने नू कहा, कही जाके नू कहा कि तम किमे कोनी कराई थी, हैं? तो माँ कहन लाग रही रे, "बेऔलाद है तू, फलाना धिकड़ा है।" वो चाची के सारी हाण ताने मारी जा है, तो अगली ने भी कह दिया आज मेरे ते। यार, बड़े बूढ़े हैं, उनके आपस में सौ लड़ाई हो, बालक कहने का क्या मतलब सै उनका? तो माँ गवा चाची भी तो छोटी होगी। छोटी सै वा और बड़ी होगी, फिर हम तो बहुत छोटे हैं उनतै। अरे इन चीजां में छोटी बड्डी के करेगी? बात किसी है या, न्यू बेरा है? या तो बहुत बड़ी बात सै, छोटी बात कोनी, सही बात तो तेरी सही सै खैर या। किसे ते भी ताना नहीं देना चाहिए इस चीज का। कमाल हो गया। भगवान है देणिया, इसमें चाची की के गलती है, के गलती मेरी है? या म्हारी माँ बेरा नी के कर कमाण लगी, म्हारी माँ बेदिमाग की हो रही है या। तो या उजड़वाओगी एक दिन। ना उजाड़ना तो के होता कि मैं कोनी, इसा तो कुछ कोनी करना आपां ने। उस चाची ने जाकर समझा दिए, मेरे तै फालतू बात करने की जरूरत नहीं है, नहीं मैं ऐसा काम कर दूंगी, खां ने कुत्ते खीर। किमे घणी नहीं बोलण लाग गई मधु, कम बोल लिया कर थोड़ी, ठीक सै? खां ने कुत्ते खीर, के करेगी तू, मरेगी के? मर जाऊंगी फिर, कम तै कम इस खानदान तै तो पीछा छूटेगा मेरा। अच्छा, खानदान में तो मैं भी आऊँ हूँ, मेरा बाप भी आवै, मेरी माँ भी आवै है, अर चाचे चाची भी आवैं हैं। खानदान तै पीछा छुड़वाओगी या? इतनी ना बोले, नहीं सपोड़ा गैल खून आओगे मुंह में के, कदे बन रही हो ना हीरोइन। बस यही कमी थी, वा तो सुणा के ही गई थी, इब तू भी सुणाण लग गया। मैं मर जाऊंगी, छूट जाएगा थारा पीछा। डट, मैं माँ ने बुलाऊं एक बार, कई देर होगी तने, माँ तै बूझूं। माँ, माँ ए। के पां पां ला राखी सै? पां पां कोनी माँ, न्यू कहूँ था मैं, ले उरे बैठ एक बार, इसने समझा थोड़ी, इसका दिमाग खराब हो रहा है, अच्छी बात कोनी है किमे घणी बात हो रही है। घणी ये बात हो रही है घर में, ले बैठ, मैं आऊँ थोड़ी देर में। हाँ, ढंग तै बता दिए माँ ने सारी बात। हाँ, बता, तू और बता, तेरी बीमारी के बात हो रही सै? तेरी वजह तै हो रही मेरी बीमारी तो। मेरी वजह तै हो रही है? मन्ने के कर दिया ऐसा? तू चाची ने दिया करै ना ताने बालक के, वा मेरे तै देके चली गई। अच्छा, चाची की इतनी हिम्मत है, अक तेरे तै ताने देगी? हाँ, देके गई है। बोली, तन्ने 4 साल में के भूंड जाम लिया? फिर या बात तो सच्ची कह सै, 4 साल में तन्ने के कर दिया? इसमें के ताना होया? तो यो मेरा हाथ में है के? ऊपर आले का हाथ में देणा ना देणा। ए बालक ना हो ने, उसने सौ सोच होया करे, दुआई पाणी, कोई स्याणा, कोई झाड़ा झपटा, कोई टूणा टोटका, सौ करे, थारे तो जू में कोनी रहेंगे। थमने के बेरा दवाई लेऊं कि ना लेंदी? रहण दे, सुनारा कै सुई ना बेचे, इतनी बावली भी ना हूँ मन्ने, घाम में बाल धोले कोनी कर राखे। सारा कलेश तेरी वजह तै हो रहा है, तू मान या मत मान। एक तो मेरे ऊपर आंगली टेकण की जरूरत कोनी, ना मैं बढ़ा दूंगी। ये कर सका और के करेगी? तू तो माने ही कोनी। माने ही कोनी। तेरे समझ में कोनी आंदी। जीणा हराम कर दिया। जीणा हराम तो करया कोनी सै। 24 घंटे का कलेश रखेगी। करके दिखाऊं जीणा हराम। एक तो पटर पटर ना करया कर मेरे आगे। सही करूं हूँ। इब्बे तेरे सुसरे की हिम्मत कोनी मेरे सामने बोलण की। चुप रहेगी, जब तो सिर पर चढ़गी। तू तो थमे कोनी, हैं? थमे कोनी। और लेगी। बोलिए, बोलिए तू। समझे कोनी नी। आग लगा दूंगी मुंह का, जो सांस भी पाड़या तो। जमाए ऊपर को होगी, या काल की परेतनी छड़िया में हिस्सा मांगण लागी। के हो गया इबे, क्यों आंसू टपकाती आवै है? इब तो सर के ऊपर तै पाणी जा लिया। के बात है? के बात के? इब तो हाथ भी ठा दिया माँ ने। माँ ने हाथ ठा दिया? हाँ। नू किस तरह भाई? मेरा बर्दाश्त के बाहर हो रही चीज, मैं नहीं रहूंगी बाड़े। के बात होगी भाई, नू क्यों करण लाग रही तू? सही करूं मैं, हाथ ठाण का के मतलब था? तै रो ना, चुप उरै नै बैठ, आजा। रोवां ना। हाँ, ज्यादा वो नहीं करया करते, ठीक सै, कोई बात कोनी, माँ सै, मार दिया तो जी लिकड़ गया तेरा। बहुत ओट रही हूँ मैं, इब कोनी उठा मेरे पे। कमाल हो गया भाई। तो उस माँ ने क्यों नहीं समझाओ? तो माँ ने समझा दी, माँ सै ठीक सै, मेरे मार दे, तेरे मार दे, आपां तो बालक सां, मार दिया तो कोई बात कोनी। अच्छा, मेरे पे कोनी उठे, मैं जाऊँ बस, सीधी सी बात है। कित जागी? तो कित्ते जाऊँ मैं? कदे ना जा। जाऊंगी मैं तो, ना मर जाऊंगी किमे खा पी के। कदे ना मरे, ठीक कोनी ये बात, ठीक सै, सारे तमाशा देखें पड़ोसी। इब तमाशा कोन देखदे, पर रोज कलेश रखी जा। बेरा है, एक आदमी अगर पागल हो जा ना, तो उसके पीछे सारे पागल नहीं होया करें मधु, ठीक है? इतनी समझदार है तै, मैं तन्ने सब तै समझदार मानूं, तै ये बात करेगी तो अपना किस तरह काम चलेगा, बता? या समझदारी तन्ने लेके डूबेगी, हो जाएगा बिन लुगाई का, हांडी जाइए फिर अपनी माँ ने सिर पर ठा के। बहुत बोलण लाग रही है, ज्यादा फालतू ना बोल्या कर, ठीक है? सोच समझ के बोल्या कर। इसमें के गलत कही मन्ने? के गलत कही? घणी माँ माँ की हो रही है तेरी, माँ है तो माँ है, इसमें के वो तो ना चले अपनी माँ ने सिर पर धर के। फेर बोल ले, मैं नू कहूँ कम बोल्या कर थोड़ी। सही बोलूं मैं। कदे ना बोले, ऐसा मारूंगा घुमा के, समझ में कोनी आओगी तेरे। पछताओगा एक दिन। तो बोल लो ना, मैं नू कहूँ बोल लो ना, बोल ले सै। बेरा नी के बन रही है अपना, पड़ी रह रे, हालना जी अड़े तै। इन्ना तो दिन में तारे मैं दिखाऊंगी। अयो घणा माँ माँ हो रही है इसका, होगा ना बिन लुगाई का जब बेरा पटेगी इसने। जमाए हल्का में ले रहे हैं, वो सोचे हैं कही जाओ सुनी जागी थारी, दिखाऊंगी ना दिन में तारे। और तो और मेरा खसम ही कोनी मेरा। माँ माँ हो रही है, इब बोलिए माँ माँ। तर जा नै। उठी कोनी सै के? आए, ए शर्म कोनी आंदी के? ओढ़ाणी लग पड़ी। आए, मधु, ए मधु, के हो गया है बहू का? मधु, ए बेटी, विक्की रे, ए विक्की, मधु है, ए बेटी, ए के हो गया है मेरी बेटी? हाँ माँ। अरे देखिए रे बहू के, के हो गया? के हो गया मधु? या शीशी धरी है धोरै। मधु, ए बेटी, तेरे बाबू कड़ै है? अरे तेरे बाबू कड़ै है? मधु। मधु है। ए मधु। ए बेटी, बोल ना। माँ, या तो या पीगी। मधु। अरे डॉक्टर के ले चल ना। ए माँ, मैं तो इब गया था इसके धोरै तै। ए मधु है, बेटी बोल ना। ए बेटी, ए बेटी। मैं चाचा को फोन करूं। अरे तेरा चाचा क्या करेगा इसका? मधु है। हेलो चाचा, घर नै आ जल्दी। ए बेटी, बेटी है, ए बेटी बोल ना, ए बेटी। अरे मेरी ये गलती है बेटा। माँ, मन्नै भी इसके मारे थे इब्बे थोड़ी देर पहले। विक्की, के हो गया बेटा? चाचा। देखिए, बोलदी कोनी। ए आशीष। ए, घर का घर पिया लाल था बोले। मैं नाश कर रहा था। मानी कोन दोनों, दोनों देख ले, के करा कहने। क्या कर दिया है बहू का? पिया के घर की। जहर पी गी के? और मधु, ए मधु। बेटी। हमारे ना करो रे, ना करो, ना करो, माननी कोन था मैं। ए मधु, खड़ी हो। दोनों, दोनों, राजी होगी होंगी। बेटे, यो तो घर का नाश कर दिया तुमने। ये क्या बारी सारे की? चाचा, बाबू ने बुला के ले दे। भाई देख के ना। के बात हुई? अरे, भाई वो हुआ है, गई या तो उधर कर ये ले। बाबू। जहर पी गी बहू। अरे ले कर दिया इन्हें तो नुआ ने। इन्हें नाट्या करदा, मैं कहदा, ना लड़ाई करो घर में, ना करो। मन्ने क्या करा है? यो कलेशां का तो असर सै यो, कलेशां तै तो यो काम होया है। यो सारा काम सै ने थारे कलेशां कारण होया है। हमने क्या करया है? शर्म नहीं आवै भाई, सारी बात तू उल्टे काम करे है। तेरे कलेशां ने सारा काम खराब होया है यो। ताऊ, इसका क्यों मारा है फिर? किसने के जहर दिया इसकी? किसी ने भी चैन तो रहने को देने। साठे का तन्नू, तन्नू। यार, कहीं ना मन जाना था ये तो। तारा सोदर का ना लड़े, ना लड़े घर में, मैं कबाड़ा, तू माननी कोनी भाई, तू माननी कोनी दमा भी। बेबे, ठीक। ये होगी राजी। सोबर के रहा कर, चैन ते रहा करो, चैन ते रहो, शांति ते रहा करो। शांति छोड़ी कोनी घर में। मार ले घर में लोटी पे। नाश कर दिया सारा सौदे का। उजड़ गया ढूंढ। अरे डॉक्टर डालो दिखाई ने। ये डॉक्टर करेगा इसका बताइए, वो शीशी पड़ी रह रहा है इसमें। ये डॉक्टर कह रहा है इसमें, के मैं कौन कह रहा? शांति होगी तो दोनों का है। कितनी बार की पी रही है, बेरा सही बे। ठीक है, सुबह से सारी गलती मेरी है, मन्ने सारा ना नाटक था भाभी, ना कर, मैं लड़ाई करो, ना करो। सारा मानी कौन था मैं? सारा समझण कोई कोई नहीं। सिर पटा रहा। करड़ा ना बोला इबे, कोई सुनेगा। जहर पी दी से, और जा किसी ने केस कर दिया ना, तो थमने बेरा लाग जाएगा, साबित कुण बने। इतना डर लगा, तुम लड़ाई ना करो और दामे। डर भी लगा था मैंने। ठीक है सुभाष, सारी गलती मेरी है। मन्ने सारा घर सिर पर ठा रख्या, कदे किसे गेल, कदे किसे गेल। मेरी ये जुबान बस की कोनी। या तो माफी दे नहीं सकती, तो मन्ने छोटी बड्डी बाण समझ के माफ कर दे। कोई बात ना जीजी, गलती इंसानां तै होया करे, पर गलती तो ये बहुत घणी बड्डी कर राखी है तन्ने। बहू गई घर तै, ए मन्ने तो माफ कर राखी सै, या क्यूकर माफ करेगी तन्ने मरी होड़ी। बेटा, माफ कर दे इस माँ ने। मैं समझाया करता माँ तन्ने, ना करे, ना करे, पर माँ तो मानी कोनी। विक्की के भाभी, मैं भी बहुत कहा करदा, घर में लड़ाई ना करो। रतन ने भी कहा करदा, लुगाई माणस हो जा, ना लड़ाई करे, ना करे, लेकिन मानी कोन था बे। विक्की, मैं बहुत समझाया था, ले बेटा, बहुत समझाया था। चाचा, मैं इसने मेरे ते कही भी थी, मैं गया 2 घंटा पहले जब न्यू बोली, मैं कि मैं खा पी के मर जाऊंगी, मैं न्यू बोला, तू मर जा, क्यों दुखी कर रही सै हमने? और तो गौर कर लेना, इसने बताई थी तो, इसके धोरे रहो बेटा। छोड़ दे। रोज कहे कि इसका मुंह काला हो सै। स्याणा, माफ कर दे, मैं गलती होगी। बेटा, खड़े हो। भाई, डीसी हरियाणवी फिल्म्स चैनल की टीम की तरफ तै सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, लोग लुगाइयां नै प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, स्टोरी देखी होगी आपने, घणा झगड़ा करेड़ा भी अच्छा कोनी। न्यू कहा करे, कड़े काल का बासा हो है, घणा रोला करे तो तंग आगे भाई, कै तो घर आला मरे अर कै घर आली मरे, घर का नाश होणा सै। चाहे चक्कू खरबूजे पै पड़ जो, चाहे खरबूजा चक्कू पै पड़ जो, कटणा खरबूजा नै है। घर उजड़न में टाल होवे ही कोनी। भाई, प्यार तै रहा करो। अर बुढ़िया नै भी थोड़ा न्यू समझना चाहिए। मेरे बरगी बुढ़ी हो, वो तो घर भाई उजड़ा ही उजड़ेगा। अब वाकई में मैं भाई इसी सूं नहीं, मन्नै रोल दिया जाए। कदे न्यू सोचो मैं म्हारा घर इसी सूं, इसी नहीं हूँ। भाई, जय हरियाणा, जय हरियाणवी।